बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलाम वालेकुम। आप देख रहे हैं प्रोग्राम न्यूज़ टुडे विद तंजीला मज़हर। प्रोग्राम में आपको खुशामदीद कहते हैं। पाकिस्तान में निगरां हुकूमत का क़याम अमल में आ चुका है। निगरां काबीना ने हलफ उठा लिया है, वज़रा ने अपनी ज़िम्मेदारियाँ संभाल ली हैं और निगरां वज़ीर आज़म अनवारुल हक काकड़ साहब ने आज काबीना से पहला खिताब किया। ये पहला खिताब बड़ा अहम है। इसमें सानिया 9 मई का जिक्र उन्होंने बिलखुसूस किया और ये कहा कि जो भी ज़िम्मेदार हैं उनको इंसाफ के कटहरे में लाजमन लाया जाएगा और किसी को भी माफ़ी नहीं मिलेगी। लेकिन साथ ही साथ उन्होंने अक़लियतों के तहफ़्फ़ुज़ की यकीन दहानी भी कराई है। उनको अपनी काबीना पर फ़ख्र भी है। वो कहते हैं कि मुझे बेस्ट टीम मिली है और जितनी मुद्दत के लिए हम यहाँ पर आए हैं, हम अपने अमल से साबित करेंगे कि हम पाकिस्तान में तरक्की की बुनियाद रख रहे हैं। और इंतखाबात के इनेकाद के हवाले से उन्होंने को बहुत ज़्यादा इस पहले इजलास से बात नहीं की, लेकिन ज़ाहिर है वो मुख्तलिफ़ इदारों से ब्रीफिंग्स लेंगे। इससे पहले जो एक अहम डेवलपमेंट थी उसका जिक्र करना यहाँ पर बड़ा ज़रूरी है। जब काबीना का अनाउंस हुआ, सामने आया कि कौन कौन से वज़रा होंगे, कौन मावन खुसूसी हैं, कौन मुशीरान हैं, उसके कुछ देर बाद ही इलेक्शन कमीशन की तरफ से एक नोटिफिकेशन आया जिसमें उन्होंने कहा कि 90 रोज़ में इलेक्शंस का इनेकाद मुमकिन नहीं है। हल्का बंदियों के लिए उन्होंने शेड्यूल जारी कर दिया जो कि दिसंबर के मिड तक जाएगा। उसके बाद जो इंतखाबात की बात है, जो राना सनाउल्लाह साहब भी कह रहे थे, दीगर जो रहनुमा हैं वो भी कह रहे थे, फरवरी की उम्मीद की जा रही है कि फरवरी में आइंदा आम इंतखाबात मुमकिन हो पाएंगे। अनवारुल हक काकड़ साहब ने काबीना के पहले इजलास से ये भी कहा कि वो पाकिस्तान के अंदर और पाकिस्तान के बाहर पाकिस्तान ने जो भी कमिटमेंट्स की हुई हैं बिलखुसूस बैनुल-अक़वामी इदारों से, उनको पूरा करने की पूरी कोशिश करेंगे और उसके लिए उनकी टीम मिल के काम करेगी। लेकिन जो मामला है सानिया 9 मई का, उसके हवाले से जो बात की है अनवारुल हक काकड़ साहब ने, उसके बाद ये देखना होगा कि पाकिस्तान तहरीक इंसाफ की लीडरशिप इस बयान को कैसे देखती है। लेवल प्लेइंग फील्ड जो इंतखाबात के लिए लाजमी है और शफाफ इंतखाबात से मशरूत है, वो किस तरीके से ये शर्त पूरी कर पाएंगे और जो बहुत सारे चैलेंजेस उनके सामने उनसे वो कैसे निपटेंगे। तो जनाब उन्होंने ये भी कहा कि इंसाफ की बालादस्ती और कानून की हुक्मरानी पर हम कोई समझौता नहीं करेंगे और उन्होंने कहा कि हम पाकिस्तान की तरक्की की बुनियाद रखने की कोशिश करेंगे और अपने अमल से ये साबित करेंगे। इसी तरीके से जो उन्होंने अक़लियतों की बात की है, वो क्यों की है। ये पाकिस्तान, अगस्त का महीना है, हम 76 बरस आज़ादी के मना रहे हैं। यहाँ पर एक जश्न था, हमारे झंडे में सफ़ेद रंग है और ये सफ़ेद रंग उन तमाम गैर मुस्लिम पाकिस्तानियों के लिए एक उम्मीद था, एक वादा था कि वो महफूज होंगे, उनको आज़ादी है अपनी इबादत गाहों में अपने अपने मज़हब और अक़ीदे के मुताबिक इबादत करने की। वो आज़ाद हैं, उनको तमाम बुनियादी आज़ादियाँ हासिल हैं जो यहाँ पर मुसलमानों को हैं। यहाँ पे अक्सरियत और अक़लियत को एक ही तरह से उनके साथ बर्ताव होगा। रियासत जो है वो अपने तमाम शहरियों का तहफ़्फ़ुज़ यकीनी बनाएगी, लेकिन रियासत एक बार फिर हमें नाकाम होती हुई दिखाई दी। जड़ावाला की बात कर रही हूँ, जहाँ पर एक सोची समझी साजिश के तहत, एक स्कीम के तहत मसीह बरादरी पर हमला किया गया। 19 चर्चेज़ जो हैं वो नज़र आतिश कर दिए गए। जो मनाज़र हमने देखे, वहाँ पे रहने वाले जो बुज़ुर्ग शहरी हैं वो समझते हैं कि 1947 के मनाज़र हैं। वो ये समझते हैं कि ऐसा लग रहा था कि ये हिंदू मुस्लिम फसादात हैं जो उस वक्त क़याम पाकिस्तान के वक्त हो रहे थे, ये वैसे ही मनाज़र हैं। और फिर बहुत ही शर्मनाक तस्वीरें हैं जिससे हमारे पूरे मुआशरे का, हमारी पूरी कौम का और हमारे मुल्क का सर शर्म से झुक गया कि मसीह बरादरी की ख़वातीन अपने बच्चों को उठाए हुए, अपना बहुत ज़रूरी सामान अपने सरों पर रखे हुए खेतों में रात गुजारने पर मजबूर थीं। मसीह अपनी जान बचाने के लिए देख रहे थे। वहाँ पर जो मुसलमान मौजूद थे उन्होंने उनकी मदद क्यों नहीं की, वो जत्थे कहाँ से आए। बहुत सारे ऐसे सवालात हैं जिसका जवाब सिक्योरिटी एजेंसीज़ को देना चाहिए, पुलिस को देना चाहिए, इंतज़ामिया को देना चाहिए। वाक़यात और सानियात होने के बाद जब इंतज़ामिया और हुकूमतें आके मज़म्मत करती हैं और ये कहती हैं कि हम अब ये कर रहे हैं, हमने जुमे के खुतबात में कह दिया मजहबी मांगी की बात करनी है, तो ऐसे बयानात की कोई वक़्त नहीं है, ऐसे बयानात का पाकिस्तान को कोई फ़ायदा नहीं है। जहन साजी की गई इस पूरे मुआशरे की और 76 बरसों से हमने देखा कि इस मामले में, यानी कि अक़लियतों को तहफ़्फ़ुज़ देने के मामले में पाकिस्तान की रियासत बार बार नाकाम हुई है। कुछ जत्थों के हाथों हमारी रियासत यरगुमाल बनती है। मजहबी अकाबरीन, मजहबी रहनुमा क्या किरदार अदा कर सकते हैं, इस तरह के वाक़यात को आइंदा के लिए हम कैसे रोक सकते हैं, आज के प्रोग्राम में उस हवाले से बात करेंगे। और प्रोग्राम के आखिरी हिस्से में इलेक्शन कमीशन ने जो नोटिफिकेशन जारी किया, क्या वो काबीना
के सामने आने का इंतज़ार कर रहे थे, या ये महज इत्तेफाक था कि काबीना के नाम सामने आते ही उसके थोड़ी देर के बाद ही जैसे ही काबीना ने हलफ उठा लिया तो इलेक्शन कमीशन ने ये नोटिफिकेशन जारी कर दिया कि जनाब 90 रोज़ में इंतखाबात नहीं होंगे। तो उस हवाले से बात करेंगे, लेकिन पहले जो बहुत ही सीरियस मामला है, संजीदा मामला है, पाकिस्तान की बका को जो दरपेश मसाइल हैं उसमें मजहबी अमांगी का मामला है, उसमें इंतहा पसंदी का मामला है, उस पर बात करते हैं जी। और मुझे बहुत ही एमिनेंट पैनल ज्वाइन कर रहा है, हमारे साथ मौजूद हैं सबूक सैयद साहब, किसी तारुफ के मोहताज नहीं है, सीनियर सहाफ़ी हैं, तज्ज़ियाकार हैं। हमारे साथ मौजूद हैं पीटर जैकब साहब, जो कि ह्यूमन राइट्स एक्टिविस्ट हैं और बहुत दहाइयों से पाकिस्तान में इंसानी और समाजी हुकूक़ की जद्दोजहद में जो लीडर्स हैं उनमें शामिल हैं। बहुत शुक्रिया पीटर साहब, आपने हमें ज्वाइन किया। और हमारे साथ मौलाना अकबर चित्राली साहब हैं, जमात इस्लामी की नुमाइंदगी कर रहे हैं। आप तीनों मेहमानों का बहुत शुक्रिया। सबूक, गुफ्तगू का आगाज़ मैं आपसे करना चाहूँगी। पाकिस्तान में जब भी इंसानी बुनियादी हुकूक़ की बात होती है, अक़लियतें कितनी महफूज हैं, गैर मुस्लिम पाकिस्तानी अपने आप को कितना महफूज तस्वर करते हैं, ये सबसे बड़ा और चुभता हुआ सवाल होता है। सबूक, एक बहुत ही अफसोसनाक वाक़या पेश आया और इस वाक़े के बाद वहाँ के जो मनाज़र थे और जिस तरीके से मसीही बरादरी अपने बच्चों को लेके जैसे खेतों में जाके उन्होंने रात गुजारी, जैसे वो अपनी जान बचाने के लिए भागे फिर रहे थे, अब क्यों ऐसा चंद घंटों में ऐसा क्या हुआ कि नौबत यहाँ तक पहुँची और इस तरीके से इतने चर्चेज़ जो हैं वो नज़र आतिश कर दिए गए, ऐसा सारा हंगामा हुआ और ये ऐसे लग रहा था कि जैसे कोई दंगा फसाद हो रहा है जड़ावाला में। बहुत शुक्रिया ज़िला आपका। मजमूई तौर पर आप यकीन माने कि परसों से जब से ये वाक़या पेश आया उस दिन से लेकर आज तक पूरा वजूद एक शर्मिंदगी महसूस करता है। इंसानी हुकूक़ के बाब में ऑलरेडी पाकिस्तान का कुछ तारुफ अच्छा नहीं है, लेकिन जब इस किस्म के वाक़यात हमारे सामने आते हैं तो हम ये देखते हैं कि इज्तिमाई तौर पर भी हमारा रवैया कुछ ज़्यादा बेहतरी की कासी नहीं करता। और आप ये देखें कि पाकिस्तान के बाब में हम दो बातें देखते हैं। डॉक्टर किबला याद साहब मेरे उस्ताद हैं, यहाँ मौजूद हैं, वो इस बात की तायीद करेंगे कि अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मसीहों के साथ कोई मुआहिदा नहीं किया, मसीहों को इस बात का एतमाद दिया, यकीन दिलाया कि ये यकतरफा मुआहिदा है कि आपकी जान, माल, इज्जत, आबरू की हिफाजत ये हमारी जिम्मेदारी है। यानी अल्लाह के रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने ये वादा किया हुआ। और दूसरा वादा किया कायद आज़म ने कि पाकिस्तान में जितनी भी बसने वाली अक़लियतें हैं उन सब की हिफाजत करना रियासत पाकिस्तान की जिम्मेदारी होगी। और ये कहा कि आप आज़ाद हैं, अपने चर्चों में जाएं, अपने मंदिरों में जाएं, अपनी इबादत गाहों में जाएं। तो जो जड़ावाला में हुआ, अल्लाह के रसूल के वादे की खिलाफ वर्जी की गई, उनको जो अमान दी गई थी उसको तोड़ा, कायद आज़म ने जो वादा किया था उसको तोड़ा गया। तो जड़ावाला के अंदर जो वाक़या वो इंतहाई अफसोसनाक और शर्मनाक किस्म का वाक़या था। और जैसा आपने बताया कि ख़वातीन, बच्चे भूखे और प्यासे, कमाद में आपको पता है वहाँ सांप होते हैं, वहाँ बिच्छू होते हैं, बिल्कुल बिल्कुल। किस तरीके से रात वहाँ पर गुजारी होगी, और ये सारा हमने वहाँ पर देखा। और बुनियादी बात ये है कि आप ये देख लें कि ये पूरा एक नैरेटिव है, ये वाक़यात अचानक से नहीं होते, ये कोई हादसात नहीं है कि आप ये कहें जी नहीं ये अचानक से हादसा हुआ, हमारी जहन साजी की गई है। ये 75 साला बोई हुई फसल का नतीजा है कि जो हम यहाँ पर देख रहे हैं। और हमारे उलमाए इकराम आकर मजम्मत करते हैं, मैं बहुत अप्रिशिएट करता हूँ उनकी मजम्मत की, लेकिन जो जहन साजी माशरे के अंदर की गई है उसका नतीजा यही निकलना है। लेकिन सबूक, हमने कई बार इंतहा पसंदी और बिलखुसूस मजहबी इंतहा पसंदी के लिए बड़ी बड़ी कॉन्फ्रेंसेस देखी हैं, हमने एक नेशनल एक्शन प्लान बनाया था, हमने मिसाल जैसे वाक़यात देखे हैं, हमने मॉब जस्टिस की ऐसी मिसालें देखी हैं। और बिलखुसूस अगर मसीह बरादरी की बात करें, हिंदू बरादरी की बात करें, जैसे वहाँ पे फोर्स कन्वर्जन्स हैं, जिस तरीके से तौहीन मज़हब का कानून इस तरह के मामलात में गलत इस्तेमाल होता है, तो कहीं नाकामी है, सिर्फ ये लिप सर्विस होती रही है इतने साल, किसकी गलती सबसे ज़्यादा है, या ये कलेक्टिव फेलियर है एक पूरे माशरे का? अच्छा तंजीला, देखें इसके अंदर एक बुनियादी चीज़ ये है कि पाकिस्तान में जब भी कोई इश्यूज होते हैं तो हम अपने थानों कचहरियों की तरफ देखते हैं, हमारी अदालतें हमारे मसाइल को हल करती हैं। लेकिन मज़हब के मुतालिक जो इश्यूज हैं, आपको पता है कि हमारा मजहबी तबका सरेंडर करने के लिए तैयार नहीं है। वो ये कहता है कि इसका फैसला हमने करना है, रियासत को वो इख्तियार देने के लिए तैयार नहीं है।
آپ کے علم میں ہے کہ جب ممتاز قادری کا ایشو ہو، آسیہ مسیح والا ایشو ہو، تو جب کورٹ کے اندر ساری چیزیں موجود ہیں، لیکن ہمارا مذہبی طبقہ کہتا ہے کہ فیصلہ ہم نے کرنا ہے. عدالت جب بھی کوئی فیصلہ کرے گی وہ اس فیصلے کو پامال کرتے ہیں، اس جوتے کی نوک پہ رکھتے ہیں اور یہ کہتے ہیں یہ ہمارا حق ہے، مذہب کا ایشو ہے. وہ اس حق کو سرنڈر کرنے کے لیے تیار نہیں ہے. ان کے ذہن ابھی تک قبول کرنے کے لیے تیار نہیں ہے کہ اب ریاستیں پہلی جیسی نہیں رہی ہیں، اور یہ ٹھیک ہے. پورا ایک ماحول بنایا. ایک اور بات چھوٹی سی اگر آپ مجھے وقت دیں جی میں جی یہ کرنا چاہوں گا کہ پاکستان کے ایک سب سے بڑے عالم ہیں مفتی تقی عثمانی صاحب، ان کے کلاس کے اندر وہ گفتگو کر رہے ہیں اور اس گفتگو میں یہ بات فرما رہے ہیں کہ اگرچہ کہ یہ کام تو قانون کا ہے، لیکن قانون نے بھی اس کو سزائے موت ہی دینی تھی. تو اگر کسی شخص نے خود اٹھ کر سزائے موت دی ہے تو نتیجے کے طور پر ایک ہی ہے. یعنی قانون کی اہمیت کو، قانون کی امپورٹنس کو کہیں تسلیم ہی نہیں کیا جاتا. تو آپ یہاں پر دیکھ لیں کہ پولیس آفیسر کہہ رہا ہے کہ فیصلہ عدالت نے کرنا ہے، مجمع نعرے لگا رہا ہے کہ فیصلہ عدالت نے نہیں کرنا، ہم نے کرنا ہے. یعنی صحیح. جو ہم نے فیصلہ کرنا ہے نا، اور یہ بات صرف یہاں تک نہیں کہ مذہبی طبقات تو آپ کے ہیں. آپ پچھلے صرف 15 دنوں کے اندر پاکستان کے اندر واقعات دیکھ لیں، لوگ چوکوں میں اور چوراہوں میں کھڑے ہو کر سیکورٹی والوں کے ساتھ کیا سلوک کر رہے ہیں، اور ہر طاقتور جو ہے وہ خود فیصلہ کرنا چاہتا ہے. بالکل ٹھیک ہے. اچھا، جو آپ نے بات کی سبوخ، میرا خیال ہے کہ یہ جو کلیکٹیو فیلئر ہے پیٹر جیکب صاحب، ہم بہت فورمز پہ کئی بار آپ کو سن چکے ہیں، آپ کے ساتھ ہم بیٹھ کے یہ بات کرتے رہے ہیں کہ ذہن سازی ہوئی اس معاشرے میں، جس طریقے سے ہم اپنے نان مسلم پاکستانیوں کو پرسیو ہم نے کرایا، چاہے وہ کریکلم ہو، نصاب کی بات کریں، ہمارے رہن سہن کی بات کریں، اور ہمارا جو سماجی ڈھانچہ ہے اس کی بات کریں. جڑاں والا واقعہ آپ کے خیال میں واقعی ایک کلیکٹیو فیلئر ہے، سوچی سمجھی سازش ہے؟ کیا ہوا ایسا کہ چند گھنٹوں میں یہ بات اتنی سنگین ہو گئی کہ ہم تو سچی بات ہے شرمندہ ہیں، اور یہ پورے ملک کی بدنامی ہے. یہ ایک ایسا ہم نے ایسی تصویریں اس وقت میں جب ہم 11 اگست کی تقریر کو سیلیبریٹ کر رہے تھے اور 14 اگست کی آزادی کا دن منا رہے تھے، ایسے وقت میں یہ سارے مناظر دیکھنا بہت تکلیف دہ ہیں. پیٹر صاحب، کیا وجہ بنی آپ کے خیال میں، بنیادی طور پر کیوں ہوا یہ واقعہ؟ جی بہت شکریہ. میں سبوخ سید جو بات کر رہے تھے اس سے اتفاق کرتے ہوئے، اور اس سے پہلے اگر قبلہ نے جو بات کہی ہے، ہم کیونکہ رابطے میں رہتے ہیں تو ان کی بہت سی باتیں جو ہیں ایسی جو میں سمجھتا ہوں کہ ہمارے خیالات ملتے جلتے ہیں آپ کے ساتھ بھی. سوال ایک یہ ہے کہ کیا یہ واقعہ ہے یا رجحان ہے، یہ کوئی سماجی رویہ ہے یا ریاستی پالیسیوں کا شاخسانہ؟ میرا خیال ہے کہ تمام باتیں درست ہیں. یہ واقعہ ہے تو عکاسی کرتا ہے معاشرتی رویوں کی اور ریاستی پالیسیوں کی ناکامیوں کی. اور وہ ناکامیوں میں ایک وجہ جو بیان کرنی ضروری ہے وہ یہ ہے کہ ہمارے کچھ مفروضات غلط ہیں. وہ شہریت کا تصور جو آئین میں کہیں کہیں آ کے پامال ہو جاتا ہے، مذہب کی بنیاد پر فرق روا رکھا جاتا ہے شہریوں کے اندر، وہ بھی ایک وجہ ہے. اور آپ نے کہا نصاب اور درسی کتب میں، وہ بھی بالکل ایک وجہ ہے. لیکن آپ غور کیجئے کہ یہ واقعات اور قانون جو تکفیر سے متعلق ہیں اس میں ایک مفروضہ پایا جاتا ہے، وہ یہ ہے کہ اگر الزام لگ گیا ہے تو وہ درست ہے، اور اس کا پھر رد عمل جو ہے اس کی بھی جائزیت ایک بن جاتی ہے کہ وہ رد عمل تو ہونا ہی تھا. جی تو اس طرح سے ہماری تمام تر تیاری، چاہے وہ ریاستی مشینری کی ہو، چاہے وہ ایمرجنسی رسپانس کی ہو، وہ اس میں فیل ہوتی ہوئی نظر آتی ہے. اس لیے کہ مفروضہ جو عام مائنڈ سیٹ ہے اس کے سامنے وہ غلط ہے. میڈیا میں بھی کبھی کبھی جو ہے وہ مفروضہ یہی ہوتا ہے کہ اگر الزام ہے تو وہ اس میں کوئی سچائی ہے، جہاں پہ دھواں ہے جہاں پہ آ گیا وہاں پہ دھواں، یعنی ایک دو چیزیں ایک ہی چیز ہے. تو حالانکہ ہم یہ جانتے ہیں کہ تمام تر الزامات وہ لوگ 2000 سے زائد جن پہ گزشتہ 33 سالوں میں الزامات لگے، وہ سب کے سب غلط ثابت ہوئے. سب کے سب میں ثابت ہوا کہ یہ کوئی ذاتی دشمنی تھی، کوئی اناد تھا. پھر بھی ہم وہ نیریٹو بنا نہیں سکے کہ اس معاملے میں بھی چاہے ہمارے جذبات کچھ بھی ہوں، ہماری رائے کچھ بھی ہو، لیکن قانون کا انتظار کیا جائے گا، وہ مرحلہ طے ہو نہیں پاتا. وہ اس کو کیا کرنا چاہیے؟ یہاں پہ بھی ظاہر ہے پولیس کا، انتظامیہ کا، سیکیورٹی کے اداروں کا ایک فیلئر نظر آتا ہے، ان کی ایک ناکامی ہے کہ
یہ جب معاملہ شروع ہوا اور پھر یہ بات اتنے دور تک چلی گئی کہ کچھ میں لوگوں کی داستانیں پڑھ رہی تھی، وہ اس وقت کیا فیل کر رہے تھے وہاں پہ جو مسیحی برادری ہیں، جو مسیحی پاکستانی ہیں، وہ کہہ رہے تھے ہمیں لگا کہ 1947 کا کوئی زمانہ ہے اور ہم دنگا فساد دیکھ رہے ہیں، ہمیں اس طرح سے اپنی جان کا خطرہ لاحق ہو گیا۔ تو یہ آپ کے خیال میں روکا جا سکتا ہے، کہیں پہ کوئی ڈیٹرنس ہو سکتی ہے سری لنکن شہری کو، جس طریقے سے جس طرح کا سلوک ہم نے ان کے ساتھ کیا، وہاں پر بھی پولیس تھی، کوشش نہیں کی، روکا نہیں جا سکتا جب یہ معاملہ شروع ہو جاتا ہے، یا ایک دفعہ اسٹیٹ کو اسرٹ کرنی چاہیے اپنی ریٹ اور بتانا چاہیے کہ ایسے موب کو کیسے روکا جاتا ہے؟ یہ تو پولیس کی ایک طرح سے ٹریننگ میں شامل ہے یہ بات کہ وہ جہاں کہیں کوئی ہجوم اکٹھا ہو جائے تو وہ کوشش کریں گے کہ یہاں پہ کوئی لاشیں نہ گریں اور کوئی نقصان اس طرح کا نہ ہو جس کی کوئی تلافی نہ ہو، تو وہ انٹروین کرنے سے کرتے ہیں، اس لیے پریونشن سب سے بڑا۔ اور پھر اس کے بعد جو ہے وہ یہ ہے کہ جب کہیں اس طرح کی ضرورت پڑ جائے تو ود فورس۔ باقی واقعات میں بھی ایسے ہی ہوا جو کل ہمیں نظر آیا، پرسوں نظر آیا کہ وہاں پہ فورس اتنی تھی نہیں، اور دوسری طرف یہ ہے کہ ایک بہانہ عذر یہ بنا کہ جو مذہبی جماعت کے لوگ تھے وہ پولیس کے ساتھ اور مذہبی برادری یا اقلیتی برادری کے لوگوں کے ساتھ ڈائلاگ کر رہے تھے، اور تاثر یہ بن گیا کہ شاید یہ معاملہ ابھی حل کرنے جا رہے ہیں اور یہ رفع دفع ہو جائے گا، ایمیکیبلی ریزالو ہو جائے گا، جبکہ دوسری طرف جتھے تیار تھے اور انہوں نے ٹائم بائی کر کے تھوڑا سا باقی حملے شروع کر دیے۔ ٹھیک ہے، میں اس طرح سے صحیح آپ کہہ رہے ہیں کہ کچھ سبوخ آپ نے بھی خبریں ظاہر دیکھی ہیں، آپ خود صحافی ہیں، آپ کے پاس آپ کے کافی سورسز ہیں، بالخصوص جو ریلیجس سارا ہمارے طبقے ہیں ان کے ساتھ آپ بڑے ویل کنیکٹڈ ہیں۔ مولانا اکبر چترالی صاحب، جو اب ہم فیصلے کر رہے ہیں یہ سانحہ ہونے کے بعد، یہ واقعہ ہونے کے بعد، کیونکہ ہمارے مذہب میں جب ہم توہین مذہب کی بات کرتے ہیں تو وہ صرف اسلام کی توہین نہیں ہے، اللہ نے تو کہا کہ دوسروں کے جھوٹے خداؤں کو بھی برا بھلا نہ کہو تاکہ تمہارے سچے خدا کے لیے کوئی بات نہ کرے۔ تو یہ کیسا ری ایکشن ہے کہ ہم بعد میں تو بیٹھ کے کہتے ہیں کہ مذہبی علماء آ جائیں، پھر ہم کہتے ہیں جمعے کے خطبات میں جو ہے وہ بات کریں مذہبی ہم آہنگی کی، یہ کنٹینیوسلی ہم کیوں نہیں کر پائے؟ 75 سال 76 سال گزر چکے ہیں اور آج بھی ہم اسی جھگڑے میں ہیں کہ آپ یقین کریں پڑھے لکھے لوگوں کو میں جانتی ہوں کہ جن کو آپ ہندو پاکستانی سے اگر ملوائیں گے تو وہ سوچیں گے کہ یہ پاکستان میں نہیں ہو سکتا، وہ پوچھے گا آپ بھارت سے آئے یا نہیں آئے۔ تو یہ کتنا ہم نے لوگوں کو اویئرنیس دینے میں سستی کی ہے، کس کی ذمہ داری تھی کہ یہ کام ہو چکا ہوتا، ذہن سازی ہو چکی ہوتی، اور یہ جو مسیحی اور ہندو اور سکھ پاکستان میں موجود ہیں اور پارسی اپنے آپ کو محفوظ سمجھتے، یہ نہیں میں کہہ رہی کہ یہاں پہ آئیڈل سچویشن ہے مسلمانوں کے لیے بھی، لیکن ظاہر ایک بہت بڑی پریویلیج ہے میجورٹی ہونے کے ناطے ان کے پاس۔ دیکھیں بات اصل میں یہ ہے کہ اسلام میں جو اصول ہمیں وضع کیا گیا ہے وہ یہ ہے کہ تمام مذاہب کے جو عبادت گاہیں ہیں، ان کی دیگر جگہ ہیں، ان کی حفاظت جو ہے یہ اسلامی مملکت کی ذمہ داری ہے۔ یعنی ہم یہ کہہ سکتے ہیں کہ اس وقت حکومت پاکستان کی ذمہ داری ہے، آئین کے آرٹیکل 9(8) سے لے کے 40 تک یہاں انسانی بنیادی حقوق کا ذکر کیا گیا ہے، جو آئین بالکل اسلامی اصولوں کے مطابق ہیں اور قرآن و سنت کے مطابق ہے۔ کسی کے مذہب میں دخل اندازی کرنا یا لوگوں کو بزور بازو اسلام کی طرف بزور طاقت لے کے آنا، یہ لا یکلف اللہ نفسا الا وسعها جو ہے، اور پھر لا اکراہ فی الدین، دین میں اکراہ اور جبر نہیں ہے۔ یہ جو کچھ واقعہ ہوا ہے یہ قابل مذمت ہے، ہم اس کی شدید مذمت کرتے ہیں، جماعت اسلامی پاکستان اس کی شدید مذمت کرتی ہے، اور اس طرح کے واقعات جو ہیں نہیں ہونے چاہیے پاکستان میں۔ اور یہاں جو اقلیتیں ہیں وہ ہمارے بھائی ہیں، وہ پاکستانی ہیں، وہ اس ملک کو بنانے میں، اس کی ترقی میں، اس ملک کو سنوارنے میں ان کا کردار ہے، اس کردار کو بھی ملحوظ نظر رکھنا چاہیے۔ اور اس بحیثیت پاکستانی ہم سب کو مل جل کر یہاں اپنے مذہب کے مطابق اس پر عمل بھی کریں اور ایک دوسرے کا احترام بھی کریں۔ احترام انسانیت جو ہے
یہ اللہ اور اللہ کے رسول کا دیا ہوا ایک ضابطۂ اخلاق ہے ہمارے لیے. ٹھیک ہے، میں ذرا چترالی صاحب ایک بریک لے لوں. قرآن مجید میں اللہ فرماتے ہیں وَلَقَدْ كَرَّمْنَا بَنِي آدم، ہم نے بنی آدم کو تکریم اور عزت اور احترام دیا ہے. یہ مسلمان ہی کے لیے نہیں ہے بلکہ غیر مسلموں کے لیے بھی ہے. بنی آدم سب اس میں شامل ہیں، چاہے جس مسلک سے اس کا تعلق ہو، جس علاقے سے اس کا تعلق ہو، وہ بحیثیت بنی آدم قابل احترام ہے. ہمیں ان کا احترام کرنا چاہیے. ان کے عبادت گاہوں کا تحفظ جو ہے وہ مسلمانوں پر بھی اور حکمران پر بھی یہ فرض بنتا ہے، اور اسلامی مملکت پر بھی فرض بنتا ہے. جی بالکل ٹھیک ہے مولانا صاحب، ذرا مجھے اجازت دیجیے، میں واپس آپ کے پاس آتی ہوں کہ جس فرض کی آپ بات کریں اس کی کوتاہی کیوں ہو جاتی ہے، کیونکہ یہ پہلا واقعہ نہیں ہے، لیکن کیا ہم یہ امید رکھ سکتے ہیں کہ آخری واقعہ ہوگا؟ اس کے لیے کیا کرنا ہوگا؟ کچھ اس پہ بات کرتے ہیں، بریک کے بعد ہمارے ساتھ رہیے. ویلکم بیک ٹو نیوز ٹوڈے جی. اور ہم ایک بہت ہی افسوسناک صورتحال کی بات کریں، اور یہ صرف اس حادثے کی بات نہیں ہے. پاکستان میں اگر ہم انڈیکیشنز دیکھیں، صرف اعداد و شمار کی بات بھی نہیں ہے. دراصل جب ایسے واقعات ہوتے ہیں تو جہاں پاکستان سٹینڈ کرتا ہے پوری دنیا میں کہ پاکستان میں شخصی آزادیاں کتنی ہیں، مذہبی آزادیاں کتنی ہیں، اقلیتیں کتنی محفوظ ہیں، تو پھر نظر آتا ہے کہ واقعی ہم ابھی بہت پیچھے اور بہت کچھ کرنے کی ضرورت ہے. لیکن بریک پر جاتے ہوئے میں کہہ رہی تھی پیٹر صاحب کہ کیا یہ توقع کی جائے کہ یہ ایک آخری واقعہ ہوگا، کیونکہ اس جیسے بہت واقعات پاکستان میں ہو چکے ہیں. بڑی ہی بدقسمت تصاویر پاکستان میں ایسے ماضی کی اور ماضی قریب کی موجود ہیں اور ماضی بعید کی بھی ہیں. تو کیسے آگے بڑھا جائے، کیا کرنا چاہیے؟ آج بہت سارے انیشیٹوز کا ذکر کر رہے تھے محسن نقوی صاحب جو کہ نگراں وزیر اعلیٰ ہیں، جو نگراں وزیر اعظم ہیں، انہوں نے بھی اس کی بڑی پرزور مذمت کی، اور انہوں نے کہا کہ ہم نے اپنی اقلیتوں کو تحفظ دینا اور وی ول میک شور کہ وہ محفوظ ہوں. ہاؤ کین وی میک شور کہ ہماری جو مذہبی اقلیتیں ہیں پاکستان کی وہ محفوظ ہوں؟ کوئی سٹیپس آپ کی نظر میں؟ مجھے پتا آپ کئی بار ان سٹیپس کا ذکر کرتے ہیں، آپ کی پوری کمیونٹی، جتنے بھی ہم تمام ہیومن رائٹس کے جتنے بھی لوگ ہیں، سول سوسائٹی، ہم سب وہ بات کرتے رہتے ہیں. بٹ سٹل آئی ووڈ لائک ٹو آسک یو کہ کیا ایسا ہونا چاہیے کہ دوبارہ ایسا کچھ نہ ہو؟ جی، سن 2009 میں جب گوجرا میں سانحہ ہوا تھا تو یہ دوسرا واقعہ تھا جب ہائی کورٹ کے لیول پہ اس کے اوپر انکوائری ہوئی، اور جسٹس اقبال حمید الدین نے اس کے اوپر ایک بڑی تفصیلی رپورٹ بنائی تھی، اور پھر کچھ 10 سفارشات تھیں، اور 10 سفارشات میں کچھ انتظامی اقدامات تھے، کچھ قانونی اقدامات تھے. قانون کے اوپر نظر ثانی کا کہا ہوا تھا، نہیں سکی. خاص طور پر یہ ہے کہ جو ہمارے پاس قانون موجود ہے تکفیر کے لیے، اس میں ایک مفروضہ پایا جاتا ہے، اور وہ نظر انداز کرتا ہے کہ اس کی بات میں نیت اور ایویڈنس کیا ہو. ایویڈنس کے بغیر جو ہے جب واقعہ کوئی مشہور کر دیا جاتا ہے تو اس کے اوپر اشتعال بھی پھیلتا ہے اور اس طرح کے جرائم بھی ہوتے ہیں. سبوق صاحب، کیسے یہ ارغمال جنہوں نے بنایا ہوا ہے، جو پرتشدد واقعات بھی کرتے ہیں، جو مذہب کا کارڈ بھی کھیلتے ہیں، اور اس طرح کے جو معاملات ہیں اس میں پاکستان کے لیے بدنامی کا باعث بھی بنتے ہیں، ریاست ان کے ساتھ کیوں آہنی ہاتھوں سے نہیں نمٹ سکتی؟ ایسا کیا ہر دفعہ آڑے آ جاتا ہے؟ ایک گروہ کے پیچھے جاتا ہے تو 2-3 گروہ اور تیار ہو کے کھڑے ہو جاتے ہیں سڑکوں پہ. آخر کیا وجہ ہے؟ میں تنزیلہ یہ سمجھتا ہوں کہ یہ اسٹرکچر پرابلم ہے پاکستان میں، اور ہماری اسٹیٹ بھی کنفیوژن کا شکار ہے دہشت گردوں کے بارے میں، اور اس کے ساتھ ساتھ ہمارا مذہبی طبقہ بھی کنفیوژن کا شکار ہے. جیسے میں نے شروع میں بات کی تھی، سرنڈر نہیں کرنا چاہتے. ابھی ہم دیکھیں اس گفتگو میں اقلیت کا لفظ استعمال کر رہے ہیں. مجھے یہ بتائیں کہ پاکستان میں ہم سارے شہری برابر کے شہری ہیں. جو آئی ڈی کارڈ میرے پاس ہے وہ پاکستان میں مسیحی کے پاس بھی ہے، میرے ہندو بھائی کے پاس بھی ہے، اور میرے سکھ بھائی کے پاس بھی وہی آئی ڈی کارڈ ہے. تو یہ کچھ ہمارے باج گزار نہیں ہے یہاں پہ، وہ برابر کے شہری ہیں. ہم بڑے فخر سے کہتے ہیں کہ ہم انہیں حقوق دیتے ہیں. بھائی آپ کون ہوتے ہیں انہیں حقوق دینے والے؟ وہ اس جنم سان آف سوائل ہیں اور اپنے حقوق کے ساتھ یہاں پر پیدا ہوئے ہیں.
और सिर्फ मसला यहाँ पर ही नहीं है, मैं थोड़ा सा आपको मजीद ही बताऊँ कि अभी मर्दान में एक वाक़या पेश आया था। एक मौलवी साहब ने तकरीर की और लोगों को मुश्तइल करके एक दूसरे मौलवी को वहाँ पर मरवा दिया, और नतीजे के तौर पर क्या हुआ कि 40 लाख रुपया देकर वो अभी जाके माफिया मांग रहा है और अदालत ने उसको रिहा कर दिया। कैसे रिहा कर दिया भाई? जिसके ऊपर जुर्म साबित हो चुका है, आप ऐसे लोगों को रिहा कर देते हैं। और उस वक्त सिर्फ यही बात वाक़ा नहीं है, मशाल वाले वाक़े में आपने देखा कि किस तरीके से उस बच्चे को मार दिया गया। जमात इस्लामी के अब्दुल अव्वल चतराली साहब बैठे हैं, मेरे लिए बहुत ही काबिल एहतराम है, लेकिन मुझे बताएं जमात इस्लामी के लोग रशगरी इंटरचेंज पे खड़ा होकर उस कातिल के इस्तकबाल कर रहे थे जिन लोगों ने उसको कत्ल किया है। वहाँ पे खड़े होकर आप यहाँ मजम्मत करते हैं, वहाँ पर कातिलों की हिमायत करते हैं। और उसके बाद देखिए मुमताज़ कादरी वाले इशू पर सलमान तासीर का जनाजा पढ़ाने के लिए मौलवी नहीं मिल रहा था। मुमताज़ कादरी के जनाजे में सारे के सारे लाइन में लग के वहाँ पर खड़े थे। ये जो हिपोक्रेसी है, ये जो दोहरे मेयार हैं मौलाना साहब, ये दोहरा मेयार जो है ये सबूत बिल्कुल ठीक आइडेंटिफाई कर रहे हैं। असल में यहाँ कानून नहीं है, इंसाफ नहीं है, लोगों को इंसाफ नहीं मिलता। और ये जो लोग मुश्ताइल होते हैं उसकी बुनियादी वजह ये है कि पाकिस्तान में कानून नाम की चीज़ नहीं है, पाकिस्तान में हुकूमत की रिट कायम नहीं है, पाकिस्तान में किसी को भी तहफ़्फ़ुज़ नहीं है। अक़लियत तो लेकिन मौलाना साहब मुश्ताइल हो के नहीं मुश्ताइल हो के गैर मुस्लिमों की इबादत गाहों पे हमलावर क्यों हो जाते हैं? मुश्ताइल हो के हिंदुओं की बच्चियों को क्यों कन्वर्ट करना शुरू हो जाते हैं? देखिए मैं ये कई वाक़यात हो चुके हैं। अगर 2, 4, 6 बंदों को सजा दी जाती और 2-6 बंदों को इबरत का निशाना बनाया जाता, 2-6 बंदों को लोगों के सामने उनको वो कड़ी सजा दी जाती, तो आज ये मौका जो हमारे हाथ ना आता उन्हें ये रूनमा होता। असल में पाकिस्तान में कानून नहीं है, पाकिस्तान में हुकूमत की रिट कायम नहीं है, और अक़लियतें तो क्या मुसलमान भी यहाँ महफूज नहीं है। कौन महफूज है? हर एक बंदा जो है जब बाहर निकलता है वो यही सोचता है कि मैं खैर खैरियत से अपने घर को वापस लौट भी सकता हूँ या नहीं। और यहाँ इंसाफ न होने की वजह से, आदल न होने की वजह से अदालतों में वो इंसाफ लोगों को नहीं मिलता जो मिलना चाहिए। इसी वजह से लोग मुश्ताइल हो जाते हैं। एक बात। दूसरी बात यह है कि वो लोग बाकायदा क्यों इस तरह काम करते हैं कि कभी नबी अलैहिस्सलाम की तौहीन करते हैं, कभी कुरान को जलाते हैं, कोई नहीं ये इस्लाम पाकिस्तान में जितने लोगों पे इल्जाम लगा है तौहीन मजहब का, वो साबित नहीं हुआ। स्वीडन में अच्छा, स्वीडन की बात करें आप यहाँ जो है हमें मुल्ज़िम इल्जाम ठहराते हैं, लेकिन बैनुल दुनिया में सरकारी सतह पर कुरान मजीद को जलाया जाता है। क्या मैं उस पर मुश्ताइल नहीं होऊंगा? मैं क्यों मुश्ताइल होंगे? नहीं जज्बात मजरूह होंगे, लेकिन एहतजाज का तरीका है। बात सुने, ये असल में हम देखें, हम इसकी हिमायत कभी भी नहीं करते हैं कि मावराए अदालत किसी को कत्ल किया जाए, मावराए अदालत किसी बिल्डिंग पर हमला की जाए, मावराए अदालत किसी की इबादतगाह को जलाया जाए। हम इसकी हिमायत कभी भी नहीं करते, लेकिन ये भी हम कहते हैं कि जिन लोगों ने कुरान की तौहीन की है, चाहे वो स्वीडन में किया हो या यहाँ पाकिस्तान में की हो, दोनों को सजा मिलने चाहिए। ठीक है, बहुत शुक्रिया जी मेहमानों की आपने गुफ्तगू सुनी। उम्मीद करते हैं कि ये सानिया आखिरी सानिया हो और पाकिस्तान की अक़लियतों को वो तहफ़्फ़ुज़ मिले जिसका वादा उनसे आईन पाकिस्तान ने किया और बानी पाकिस्तान ने किया, और फिर एज़ अ मुस्लिम जो हमारा मज़हब है इस्लाम, उसने भी उनसे ऐसे ही तहफ़्फ़ुज़ का और ऐसी तकरीम का वादा किया हुआ है। यहाँ पर एक ब्रेक लेते हैं जी। ब्रेक के बाद जब वापस आएंगे बात करेंगे साबिक सेक्रेटरी इलेक्शन कमीशन कमर दिलशाद साहब से इस नोटिफिकेशन के हवाले से, और इलेक्शन कमीशन अब कैसे आगे बढ़ेगा, कुछ उस हवाले से भी बात करेंगे। स्टे ट्यून्ड। वेलकम बैक टू न्यूज़ टुडे। और बात करेंगे हम साबिक सेक्रेटरी इलेक्शन कमीशन कमर दिलशाद साहब हमारे साथ मौजूद हैं। कमर दिलशाद साहब, बहुत शुक्रिया आपने हमें ज्वाइन किया। कमर दिलशाद साहब, एक तरफ जैसे ही काबीना ने हलफ उठाया उसके फ़ौरन बाद ही नोटिफिकेशन सामने आ गया, तो क्या इलेक्शन कमीशन इस इंतज़ार में था कि काबीना हलफ उठा ले उसके बाद हम ये ऐलान करेंगे, या ये महज एक इत्तेफाक था? इलेक्शन कमीशन पाकिस्तान का वफाकी काबीना की तश्कील से कोई लेना देना नहीं, कोई ताल्लुक नहीं। उनको अपना होमवर्क किया हुआ था, और बीच में ये आपकी जो है काबीना की तश्कील हो गई। तो काबीना की इलेक्शन कमीशन पाकिस्तान से क्या ताल्लुक है? वो अपना काम करें, इलेक्शन कमीशन आएंगे कानून के मुताबिक काम करना, उनको तो बाकायदा होमवर्क किया हुआ था।
उनका तो शेड्यूल में शामिल था, हमने ये जारी करना है नोटिफिकेशन डिलिमिटेशन के बारे में, कोई टाइम पास हो रहा है, टाइम आगे गुजर रहा है, तो वो तो एक हिस्सा है। काबीना बन गई, काबीना तो इलेक्शन कमीशन पाकिस्तान काबीना का अंडर तो नहीं है। लेकिन काबीना तो इलेक्शन कमीशन को मामलत करेगी, सपोर्ट करेगी इलेक्शन पाकिस्तान को। काबीना जो है आइन के आर्टिकल 224 के तहत इलेक्शन कमीशन के मतहत है, सही, इलेक्शन कमीशन के अंडर है, इलेक्शन कमीशन की उन्होंने मामलत करनी है। तो ये नहीं हो सकता है कि ये इलेक्शन के अपनी काबीना जो है वो बालादस्ती होकर हुक्म जारी कर दे। इलेक्शन जो हमारी जो काबीना है वो तो इलेक्शन कमीशन हुक्म जारी नहीं कर सकती। और नहीं, हम तो इलेक्शन कमीशन की ही बात कर रहे हैं कि इलेक्शन कमीशन जो है, मैं ये मीडिया का ताल्लुक क्या, मीडिया तो हमेशा करता ना हाइपर पैदा जी, काबीना बन गई, इलेक्शन कमीशन ने ऑर्डर पास कर दिया। वो तो इलेक्शन का एक हफ्ते पहले इनका शेड्यूल शामिल था कि हमने इस तरह कितने बजे जारी करना है शेड्यूल। वो तो पहले बीच में काबीना आ गई। काबीना के बारे में पहले खबर ये थी कि शायद 18 तारीख को काबीना बनेगी, पहले खबर आ रही थी शायद 16 तारीख को बनेगी। ठीक तो है, बन गई काबीना। आप कह रहे हैं कि मामूल के मुताबिक आपस में कोरिलेट नहीं करते दोनों मामला। अच्छा, जो अब मामला है हल्का बंदियों का, इस साल के आगाज में उस पर काम शुरू हुआ था, एक ड्राफ्ट भी बना था, तो क्या मुमकिन नहीं बना सकती इलेक्शन कमीशन, जब निगरान सेटअप उनकी मुआवनत करे, इदारे मुआवनत करें, कि वो 90 रोज़ के अंदर ही मामलात को आगे ले जाएं? डबल शिफ्ट्स में काम होते हैं दुनिया में, और पाकिस्तान ने खुद भी बड़ी गैर मामूली सूरत हाल में बहुत ज़बरदस्त काम किए हैं। कोरोना की मिसाल हमारे सामने है कि हमने कैसे सब ने मिल के काम किया। तो कोई ऐसी पॉसिबिलिटीज़ भी देखी है इलेक्शन कमीशन ने कि कैसे जल्द अज जल्द हो सकता है, या उन्होंने कहा बस ठीक है सभी लटकाना चाह रहे हैं इलेक्शंस को, हम भी लटका देते हैं? इलेक्शन कमीशन ने तो वही काम करना है जो वफाकी हुकूमत ने जब आपके मुश्तरका मफादात कौंसिल की सिफारिशात पर गज़ट नोटिफिकेशन कर दिए। सही, जब वफाकी हुकूमत ने गज़ट नोटिफिकेशन जारी कर दिया तो फिर इलेक्शन कमीशन वो आइन का वो हिस्सा बन गया, आर्टिकल 51 का वो हिस्सा बन गया। तो इलेक्शन कमीशन तो आइन के मुताबिक आगे चलना है। तो इस लिहाज से इलेक्शन कमीशन तो आइन के मुताबिक जो अपना हल्का बंदी का नोटिस जारी कर दिया कि हम 14 दिसंबर तक मुकम्मल करेंगे। और इलेक्शन कमीशन तो 1.5 साल से कह रहा था महकमा शुमारिया डिवीजन को कि जनाब हमें कम से कम 6 महीने चाहिए, आप फौरी तौर पर जो है इसका नोटिफिकेशन करें। वो तो 30 मार्च को उन्होंने आखिरी वार्निंग दी थी उस वक्त की हुकूमत के सरबराहों को कि जनाब अगर ये आपने ना किया सका तो ये अक्टूबर में इलेक्शन नहीं हो सकेगा। लेकिन वो तो उनमें अपनी मजबूरियाँ थी। महकमा शुमारिया डिवीजन के अंदर ज़ाहिर है कराची का मामला था, सकर का मामला था, सिंध का मामला था। लेकिन एक बात है, शुमारिया डिवीजन ने जो मरदम शुमारी बनाई है, डिजिटल मरदम शुमारी, ये बड़े आला स्टैंडर्ड की है और जमहूरी रवायत के ऐन मुताबिक है। जी बहुत शुक्रिया। मैंने हल्का बंदियों के हवाले से एक राय पाई जाती है, उसके हवाले से भी बात करनी थी, लेकिन कमर दिलशाद साहब से हमारा राब्ता मुनक़ता हो गया। जी आज के लिए इतना ही, इंशाल्लाह कल दोबारा आपसे मुलाकात होगी। अपना बहुत सारा ख्याल रखिए। अल्लाह हाफ़िज़।